कम तै कम यो हक तो ना छीनो, हमेशा पहले आप पिया करो। सुनीता? हीटर के करे इसका? कुछ ना करती। रोटी राटी खा ले फिर, ना करदी तो। रोटी राटी तो पाछे खा लियो, वा प्रिया आ रही है, अड्डे पे खड़ी है, उसने ले आओ पहला। तो अड्डा तै आगी, तड़ै घर तै कोनी आ जाएगी? तो आप जाके ले आओगे तो कुछ हो जाएगा? भूख लाग रही थी, वो तो के था। आके खा लियो रोटी, अड्डे पे खड़ी है वा। 20 रुपये कौन ला सका है टेम्पो का, उड़ै ताईं भाड़ा लागे। आपका जोर पड़ जाएगा ल्याण में। भाई कुलदीप। हाँ बुआ। चश्मा खोल लिया भाई मेरा। चश्मा, तितर पकड़ेगी बुआ जंगल में, चश्मा के काम है बता। भाई, कई बार छोटा मोटा टाका टीला लाना पड़ जावे। ए, तेरी बहू रही, उस पर लवाया करी, बुढ़ापा में काम करेगी के? तो ये भाई चश्मा तो एक आध अखबार पढ़ना जी कर जाए, अखबार पढ़ ल्यूं। अच्छा, अखबार खातर फिर ले दूंगा चश्मा, कोई बात नहीं, लेकिन बेरा के है, चश्मा लवाए ना बुआ, तो और बढ़ता जाएगा। कोई बता रख्या डॉक्टर ने भाई लगाना, चलो। नंबर और बढ़ जाएगा ना लगाओगी तो। ले दूंगा बुआ। ठीक है भाई। काम कुम तेरी बहू पै करवा ले यार। कोई नहीं। ठीक है। ये बात है, घर भूल गई यार, 20 रुपये लगा, जमा तो नहीं। घरे भूल रही थी, दाएं बाएं देखण लाग रही हूँ, इब इतनी साल में आई हूँ। सुथरी होगी तो। अच्छा? हाँ। ठीक सै। रंग भी भूरा हो गया। पहले तुम्हें थी काली सी। माँ। हाँ बेटा। तन्ने मैं प्रिया भेज तो दी, तन्ने बेरा आंधे छोह में आवेंगे। क्यां तै छोह में होगा बावली बेटी, एक दो दिन की बात सै, के दूसरी जगह थोड़ी गई, अपनी भाण कै तो जा रही है। वा तो ठीक सै माँ, पर तन्ने बेरा है, उस दिन श्वेता का जन्मदिन था, उड़े ए कोन जाण दी, अर उसने के जाण दे थे, मन्ने ना जाण देता कित्ते भी। ए ठीक सै, तू क्यां टेंशन ले रही, फालतू की टेंशन छोड़, अर जा रोटी बना ले, वार हो सै। मैं तो आप उरे बैठ गई चूल्हा कै आगे जाड्डा ला के, मैं तो सेक लूंगी थोड़ी देर। गाजर पाक के थम काट के दियो, म्हारे घर पे क्यों ल्याओ? के बात है? के बात की? दूध कोनी होंदा थारा? ना, म्हारा कोनी होंदा दूध। थम आप म्हारी नीत के हो, क्या? कोई ना, इब थम कर लियो कितना खुला कर। बेबे। आगी प्रिया। आगी। बाहर को लिकड़ा, क्या बात है? कि मैं और ये रास्ता छोड़ दो, मैं भी थोड़े आ जाऊं, चला जाऊं। हाँ, लो, थम जाओ पहले, लो। हाँ, बतला नहीं, बाहर ना खड़ी हो गई, भीतर बड़ गई। के बात है? तबीयत तो ठीक है तेरी? तबीयत तो ठीक सै, दिक्कत तो ना हुई कोई रास्ते में? ना, कोई परेशानी ना हुई, आराम तै आ गई थी। रास्ता में जूस जास पी लिया था बस। अरे तू चाय बना दे बढ़िया सी। ठीक सै, बैठ जा तू, चल चाय बना दे। और बता प्रिया, घरां सब ठीक है, मम्मी पापा? हाँ, घरां सब ठीक है। बात कोनी हो तेरी, रोज 2-2 घंटे बतलाए जा। फिर भी आई है तू घर ते तो बूझ ली तेरे ते। बात तो भतेरी फोड़ ली, चाय पानी पी दे ना। रुको, मैं बनाऊँ आज चाय, मेरे हाथ की पियो थम। रहण दे, तुम्हारी तो यहीं बैठी रह, बना ले गया। ठीक सै, मैं जाऊँ। इसमें के सांप रोक दिया? एक सूट घाल के ल्याई हूँ, के सांप ने मैं सपेलण हूँ? सूट भी मैं ले ल्याई, यार सब का खर्चा करी। और लेके भी जाऊंगी सामान, शॉपिंग करवा दियो मेरे ती। देख ली, देख ली। सारा ही सामान खरीद दूंगी, सूट भी लेके जाऊंगी अपनी बेबे का, आ रही हूँ तो। मिलण आई है, शॉपिंग करण आई है? शॉपिंग करण आई हूँ। शॉपिंग तो कर ली है, डट दी होगी 10-15 दिन तो। कित के 10-15 दिन, शाम ने उल्टी जाऊंगी। फिर केड़ा नामकरण आई थी तू? फिर के हो गया, मिल लूंगी यार, सारा दिन अपनी भाण गेल्या बतलाऊंगी बैठ के, सांझ ने चली जाऊंगी। तो मेरे गेल्या बतला ले थोड़ी देर, भाण गेल्या बतला के चली जाएगी सीधी। ना, थारे ते भी बतलाऊंगी, भाण गेल्या क्यों? बेरा कोनी। अर वो भी, आपने बेरा है अक्षय के स्वभाव का, उसने तो बेरा भी कोनी मैं उरा आ रही हूँ, माँ ताई बात करके आई हूँ जिद्दी करके। आण ने तो काला पाणी आ रही है, तेरी बेबे घर आ रही। वो कोन्या जाण देता किते, घर ते बाहर तो कोन निकलण दे। क्यों? बस बेरा है, सही उसका स्वभाव, मेंटल है वो। चाला पाड़े दे, रिश्तेदारियां में भी पूछनी पड़ा है, नाटै है। रिश्तेदारियां की तो नाटै है, और वो भी सही कह है। आजकल वो माहौल ना रह रहा, कित मातम है जाण का किते, सब आप बरगे थोड़ी है। चलो मन्ने कम तै कम औरां तै तो अलग मानै है तू। सब तै न्यारे तो सो ए। ए उरे ही देख लो, जाड्डा ने टकली कौन करवाया करे? गर्मियां में करवाया करे, बाळां की गर्मी हो जा सिर में। हम सब तै अलग चालो। जाड्डा में टोपा पहर ले, ढकी रे टांट, किसे ने कोन दिखे। और कितने दिन नहाए हो गए, कितने दिन ना नहाए, बाल बड्डे रहे तो बेरा लाग जा। 5 बजे नहाऊं सूं, थारे ढाळ सुगला कोनी मैं। हाँ, नहाओ 5 बजे। और? पाछली बार आई जब भी यही लत्ते पहर रहे थे, बेरा ना बदले भी हैं कि नहीं। देख किसा इंसान है, इब कितना राजी राजी बोला है। और जब कही मेरी भाण ने लिया, जब मन्ने भूख लाग रही है, मन्ने न्यू हो रहा है। कसूता आदमी है भाई यो तो। कम तै कम नू तो देख लिया यार, कौन आ रहा घर ना। चाय बिस्कुट ठा लिया जब बे। किमे पकोड़े, हलवा किमे तो बना लिया कर। तो के बात होगी, इब बना दूंगी। इसने भूख लाग रही होगी, इस मारे मैं जल्दी ले आई थी। इसके मनपसंद का बना दूंगी भैया, जो किमे खाओगे। बना दिया मनपसंद का, इब कढ़ी उबाल देगी इसकी, यो है मनपसंद। इब के बनाओगी, इब तो खा लिए बिस्कुट तेरे, शाम में बना लिए कोई बढ़िया चीज। रहण दे, शाम ने बेरा ना कद बनाओगी, जाऊंगी मैं, मेरी बस भी जल्दी है, इब्बे बना ले, मैं तो इब्बे खा लूंगी। कित जाएगी? घर ने जाऊंगी। एक मंदिर बन रहा है बढ़िया, वो दिखा के ल्याऊंगा तन्ने, ठीक? ना, रुक्या कोन जा, आपने ना बेरा, अक्षय ने तो बेरा भी कोन मैं उरा आ रही हूँ। माँ तै जिद्दी मैं करके कह दूंगा, क्यों डर रही इतनी? वो खामखा रोले करेगा, बिना बात का कलेश हो जाएगा घर में। और सवेरे मन्ने बखत कॉलेज में जाना। मैं कह दूंगा अक्षय ने, उसकी टेंशन ना ले तू। और सवेरे कॉलेज में छोड़ आऊंगा तन्ने बखत। ठीक सै तो, पर पक्का छोड़ आइयो सवेरे, हाँ कदे बिना बात ने। लिख के दे दूं? ना, लिख के तो के, लो बैग दो, तैयार हो लूं मैं। के बात, आज आपने ऑफिस में नहीं जाना? के बात है, कर लें काम ऑफिस में, नौकर रहे दो तीन। तो नौकर रहे, फिर आपका भी तो जाना जरूरी है ना। शर्म आनी चाहिए तन्ने, रोज रोज आवै तेरी बाहण, के सोचेगी? तो मैं हूँ ना बाहण धोरै। फिर तेरा के है, जीजा भी होना चाहिए। कौन घुमा के ल्यावै बाहण ने, तो पद्दी बिठा के ले जाएगी। मजाक करना छोड़ दो, मैं तो जा तै कहूँ थी, लुगाइयां में आपका के काम, आप अपना काम करो ने। लुगाइयां में मेरा के काम? मैं के डांस करूंगा? आदमियां बिना लुगाइयां के काम? समझा के बोलण तै पहले, ठीक है? और काम कर लिए, रोटी राटी बनाए पाइए, इतना हुआ इतना। हाँ, इतने मैं भी तो चलूंगी। तू क्या करेगी? अरे कै बार देख आई, शर्म बाज रही है तेरी। तो फिर देख आई तो के हो गया? प्रिया आ री, प्रिया गैल चाल पड़ूंगी और फिर धाम धूम में तो चालना पड़या करे स्याणा। चालना क्यों पड़या रे? गुदड़े ठा ले उड़े, गेर लिए अपने। धामां में और भी आवैं, रोज भीड़ कर राखे उड़े। आपकी तो उल्टी बात रहवै है बस। ठीक सै, तू छात पर चढ़ के देख लिए, शामी सै। देख लिए। रोज मंदिर जाएगी, आड़ै उठ के 9 बजे ना आवे तो बाबा नाराज हो जाएगा। हाँ, वो आपका बाबा नाराज हो। बस ठीक है, इसकी फिर। हाँ, एक सिस्टम देखे जाइए, फिर मैं लेट होगी कॉलेज में। ना, टाइम है, इब्बे तो पहुंच जावांगे टाइम पे। बाजार में भी जाना, उठ के कोन जावां, बाइक पर। जाओ बेटा। हाँ मौसी, बाजार में टाइम कोन लगाऊं, हम तो बस रुपये काढे जाइयो जल्दी जल्दी। मौसी, रहण दो ना इनकी। ना, ना दिया कर बेटा, होया करे। कोई ना मौसी, पर बाजार में जाऊंगी मैं, घणे खर्च करवा दूंगी। बात छोड़ जाए, नु रुपये कोन दिए। और आराम दी रहा करे। या भूल गई उस टाइम ना बुआ, तो 10 का ना दिया, लौट जाए दिया डे। हाँ, थारे तै तो बुआ ए ठीक, कम तै कम पैसे तो दिए हैं, थारी जेब तै तो चवन्नी भी ना लिकड़े। ले, 50-100 रुपये लेके राजी होने देती तो मैं दे दूंगा। और बाजार में कै रुपया थान पड़वाओगे बड़ा। प्रिया, तू लेट हो रही है, कित बातां में मगन हो रही है? अब हाँ, ठीक सै, जाऊँ हूँ। माँ मन्ने सुनावैगी, तन्ने ना सुनावै। किमे ना कह, इब तो आप सलटेंगे। अरे बेटा, आंदी रहा कर, म्हारा जी लगा रखा था तन्ने। ठीक सै मौसी, भेजते रहा करो लेण ने, आ जाया करूंगी। राख ले बुआ ना डे। मैं तो राख लूंगी बेटा, और फिर के कराई भी, मानना तो चल। आया घंटे में। जा, कर ले काम। जा इब भीतर है। हाँ भाई, थोड़ी बहुत तो शर्म कर ले। बटेऊ आ रहा था, थोड़ी बहुत शर्म कोनी तेरे? के शर्म करूं? क्यों गई फिर या? अरे गलती इसकी कोनी, या सारी गलती तेरी माँ की सै। माँ ने कहूँ के फिर मैं ये बात है? हाँ, इसने कह, इसने करे सारा काम। माँ तो किमे दिखता कोनी। इसने भेजी सै, इसकी क्या गलती बेचारी की? बाबू, आ गई सवेरे उल्टी री, कॉलेज में चली जाऊंगी। ये आ गई ना, तो भीतर चली जा। ठीक सै। कोई ना बेटा, जा भीतर जा। के बात होगी, चली गई तो चली जाया कोई करे, छोटी बालक है यार। थोड़ी थी। छोटी है क्या? तो के हो गया बेटा? अच्छी ना लग्या करे। बहम की भी कोई दवाई हो सै थारी। बहम की दवाई हो, बहम की दवाई हो है। उल्टी बात करे जाएगी। तन्ने सोचनी चाहिए ये बात तो। ठीक सै भाई, आगे सोच लूंगी। सोच लिया था मैंने, ये करोगे थम। ठीक सै। रोटी खा लूंगी। खा रखी रोटी। के हो गया? नू मत करया करो, इतना गुस्सा भी ठीक ना होता। के ठीक ना करूं? तो मन्ने भी बेरा किस बात पा आ रहा है गुस्सा तो, पर कोई बात कोनी, बालक सै, चली गई तो चली गई, इतना गुस्सा भी ठीक कोनी होंदा। बालक रह रही वा, 18 साल की हो रही है, और के मतलब बना है बाहण का जाण का? मानू हूँ मैं गलत है, और आजकल बेरा है अपने रिश्तेदारियां में के धरया है, लेकिन माँ ने कह दी तो चली गई, उसमें उसका के कसूर है? और एक बात बताऊँ आपने, इब आप उसने ब्याह थ्या द्यो किते बढ़िया सा छोरा देख के। ब्याह तो करना ही है, न्यू छोरे थोड़ी मिल जाए, तन्ने बेरा कोनी, किराया का ढूंढ सै, ना कोई कमाई का साधन है, ना पीछे कोई अपना बैकअप है। भाई हाँ, कोई किल्ला कालटा हो, बेच बाच के कर द्यां, या भी चीज देखनी पड़े है। बात तो मान ली, फिर ठीक सै, अपना ब्योंत के अनुसार मिल ए जागा। और आपने बेरा है, प्रिया इतनी पढ़न लाग रही, छोरे की कमी थोड़ी ना है। पढ़ाई ने कोई ना देखता आजकल, सब न्यू देखा, पढ़ाई भी हो, सुथरी छोरी भी हो, पीछे तै किमे देणिया भी हो, ये चीज देखा है। हाँ, तो सुथरी भी है, पढ़ भी रही है, रही बात काम नौकरी की, तो देख लेंगे न्यू। ये देख लेंगे यार, कहूँगा बाबू तै, देखा है वो छोरा, हो जाएगी इस साल में तो इसकी पढ़ाई पूरी। हाँ, पढ़ाई तो हो जाएगी पूरी। भाई, आजकल माहौल खराब हो रहा है घणा। ठीक सै, आप इतनी वो ना करया करो। एक बात बताओ, आप गुस्सा रहोगे, घर आला का भी दिमाग खराब रह रहा है, आपका भी हो है। कोई ना, जा घाल ले रोटी। हेलो। हेलो। के बात, 10 दिन की छुट्टी पड़ रही है, इब तो आ जा, कम तै कम घूम जा आड़े। ना, पागल हो रहे हो क्या आप? उस दिन भी आपने बेरा है, एक दिन खातर आई थी और किस तरह कलेश मचा दिया था आपने, ना बेरा, बहुत तमाशा हो गया था आपका जाए पीछे भी। यार उसकी। वो आपका आगे ही किस तरह चिंगर रहा था और जाए पीछे तो और भी सुनाने लग गया वो तो। बस ठीक है, बाबू ने किसे तरिया बात डांट दी। अरे मैं बात कर लूंगा तेरी माँ तै, मैं आ जाऊंगा लेने। आण का तो मेरा भी बहुत जी कर रहा है, पर मेरा नाम ना लियो कि इसने फोन करया था या किमे बात हुई थी, ठीक सै? थम लेण आ जाओगे, हाँ कर देंगे तो मैं चाल पड़ूंगी, मेरे कोई दिक्कत कोनी। मैं आप कर लूंगा बात, मैं आ जाऊंगा लेण, टेंशन ना ले तू, अपने कपड़े लत्ते जचा लिए। ठीक सै, थारे आए पीछे जचाऊंगी, पहले जचाऊं तो इनने शक हो जाएगा। किमे शक ना हो। ठीक सै, आ जाओ आप। ठीक सै, कल आऊंगा। कल? चलो ठीक है। आज टाइम कोनी जाना किते, कल आऊंगा। ठीक है। ठीक। झाड़ू तो बस काढ लिए, पर कपड़े ल्या दे, जो नए ल्या के दिए थे तेरे तै। नए कपड़े? किते ब्याह में जाओ के? ब्याह में कोनी जांदा, एक बार प्रिया ने लेके आऊंगा। छुट्टी पड़ रही है 10 दिन की, घूम जाएगी। फिर छुट्टी पड़ रही है तो घर का काम नहीं करेगी वा? घर का बड़ा उड़ै मेल लाग रही है, तेरी भाभी रही। भाभी एकली कितना कर ले है, इब उसकी छुट्टी पड़ रही, थोड़ा बहुत हाथ बटा देगी घर में। अरे के करेगी आके? टेंशन ना ले, ठीक सै, तेरा काम सो कर तू। ये के भुंडे हैं कपड़े, ये भी ठीक लागे हैं। बाकी आप एक बात बताओ, आप प्रिया ने आड़े ल्याओगे 10 दिन खातर, पड़ोस आले के थूकेंगे? पड़ोसी हमने थूकेंगे, उसने कोना थूकदे रविंद्र ने। वो साली रहने लगी, फिर ब्याह भी कर लिया। उसकी तो मजबूरी थी बालकां खातर। हाँ तो मजबूरी थी ना, तड़े कोई मजबूरी कोनी, लेकिन 10 दिन की छुट्टी पड़ रही है, अगली घूम जाएगी, रिश्तेदारी में आ रहा है। पड़ोसियां खाण कोन जा, अपने घर ना खाओगी। ठीक है, फोन आवे उससे का प्रिया का। ठीक सै, मैं जाऊँ हूँ और अपना काम कुम करके ना थोड़ा खाना खुना बना लेगी ढंग का। ठीक सै। यो माणस कोनी मानने, किमे न किमे होणी झकवा होगा घर में, कुछ नहीं हो सकता भाई। और जी, किस तरह गेड़ा मारया? बस गेड़ा के मारया जी, यो पूजा की तबीयत थोड़ी खराब रह है, प्रिया की छुट्टी पड़ रही थी। अच्छा। तो ले लियाओ, 5-10 दिन रह जाएगी। न्यू किमे काम में हाथ बटवा देगी और थोड़ी घूम जाएगी। देखो जी, साफ सी बात है, प्रिया ने तो भेज नहीं सकते, प्रिया सुवासण हो रही है, तो भाण के जाती ठीक कोन लागे जी। तो छोरी की तबीयत खराब है तो 15-20 दिन रह जाती, उरे ले आते जी गेले। घर ना बूढ़ा भी तो जरूरी है ना जी, रोटी टुक्का का बुआ भी है, मैं भी हूँ, और कौन है देखणिया फिर, कोई कोना घरां, ले तो आऊँ मैं। एक बात बताओ जी, बतेरा कमाओ हो, एक नौकर लगा लो, रोटी पानी वो कर दे। नौकर तो लगा लें जी, लेकिन म्हारली बुआ खावै तो नौकर के हाथ की रोटी। क्यों, क्या दिक्कत है जी? एंट्री कोनी जी आज ती घरां ने नौकर चाकर किसे की भी। तो ऑफिस पर राखूं, उनने लड़े जा है। प्रिया तो कोनी भेजी जा जी। चलो, कोई बात नहीं जी, आपकी मर्जी, देखो जबरदस्ती थोड़ी कर सकूं मैं। हाँ जी, साफ सी बात है फिर। मजबूरी का काम था भाई, तबीयत खराब थी पूजा की, तो मैं ले रह लेंदी इसकी भाण, और तो कौन आओगा जी आपने बेरा। कोई ना जी। हाँ जी, देखो। रोटी पानी बन जा है, खा लो। ना, बस रोटी फिर उड़े खा लूँ, मैं लेट हूँ, ऑफिस में जाना फिर मैंने। मिल तो जांदे माँ तै। कोई ना, फिर मिल लूँगा। ठीक सै। कोई ना बाबू, नाट गया ने, के फायदा है बार बार मोड़ जावे। अक्षय, तू नाट गया वा तो बात ठीक है, लेकिन बटेऊ रूस के गया है? न्यू सौ बार रूसो बाबू, पूजा का फोन आया था, वा साफ नाटगी, कोनी भेजनी भाई, अच्छी ना लाग्या करे। अच्छा रे, पूजा का फोन आया था? और के, अपने इस प्रिया के लाग रही घूमण फिरण की, न्यू बेरा उड़ान ले जाएगी किते किते। ये तो भाई बालक बुद्धि है इसमें, या तो घूमण की सोची जा सारी हाण। ले बाबू, जाऊं मैं भी और बार। ठीक है बेटा, कर ले काम। के रहा जी वो? रहा तो के था, सुथरा छोरा है और बढ़िया घर बार है। अच्छा। हाँ। फिर तो और भी बढ़िया। छोरा सरकारी नौकरी लाग रहा है। सरकारी नौकरी? अपनी की तो खास है सरकारी की। अरे फिर कोनी मिला करे इसे रिश्ते। फिर तो कोनी मिल्या करे, फुट्या तो ढूंढ पड़्या म्हारा, देण नै ना लेण नै, सरकारी आले के न्यूए कर देंगे। अरे, यो तो मन्ने बेरा है, फुट्टा ढूंढ पड़ा है, अर यो भी अपना कोनी, किराए पे हूँ रहवां हां, लेकिन छोरी मन्ने उड़े ब्याहणी है। क्यूकर ब्याह देगा? ये चाहिए, अर के गुदड़े बेच के ब्याह देगा? कोई बात कोनी, बेटी तो मैं उसे घर में ब्याहूंगा, चाहे मन्ने कर्जा करना पड़ो। कर्जा तो करोगे, तारेगा कौन उस कर्जे नै? कर्जा भी तारांगे, दोनों बापू बेटे मिलके तारांगे। कमावांगे अर कर्जा तार देंगे, देखी जाएगी। ठीक सै, कद आवे? 15-20 दिन का टाइम दे के आया हूँ, वो तो कहने की ढील है, वो तो चाहे आज आ जावेंगे। ठीक सै, तो और भी बढ़िया हो जाना, चित हो जावांगे छोरी ब्याह के। और छोरी की छुट्टी करवा लिए कॉलेज तै उस दिन। ठीक। रिश्तेदार आवें उस दिन। ठीक सै। ठीक सै तो। घर के रिश्ता देखण लाग रहे हैं। तू क्यों टेंशन ले, देखण दे रिश्ता, न्यू हो जाएंगे रिश्ते। न्यूए हो हैं, और किस तरह हो हैं? अगर पहला गाजे बाजे बजाण लाग जा, रिश्ता करां छोरी का, बातचीत होंदी होंगी शुरू में। मैं भी न्यू कहूँ, बात ना होंदे रिश्ते, अगले घर देखण भी आवैंगे, के देखेंगे, सब मेरे बरगे के, कोई कोनी उठै गरीब नै। मेरे कहण का मतलब यो है, ब्याह पाछै अपना मिलना जुलना बंद हो जाएगा। आई बात समझ में? तो उसकी टेंशन ना लियो, मेरा काम ठीक सै। के बेरा, के काम मैं जिस तरह कहूँ तू उस तरह करे जा, बाकी काम मेरा है, टेंशन ना ले, किमे बंद ना हो। ठीक है, जाओ आप, और टाला भी न्यू सोचेगा। अरे खड़े हो। के सोचा, रुपये 200 दे रखे टाल बैठने के। चल भाई। भाई, इसके घरां फोन कर दे, इन्नै किमे खा पी लिया और घरक्यां नै बेरा कर दे। करूँ बुआ। और पुलिस पालिस केस हो जाया करे। हेलो। बाबू, उन्हें कह दो रे, प्रिया नै देखण खातर आवें थे, आ जाएंगे, तो घणा टाइम हो गया। कोई ना बेटा, एक दो दिन और डट जा, एक बार यो काम हो जाण दे, फिर बुला लेंगे। काम तो बाबू के होना है। नमस्ते। नमस्कार जी। रोना के जी। माँ, रो ना। थोड़ा मेरी बेटी के लिए आकर खाली आया सर। कि छोड़्या मेरी पूजा नै। कोई ना माँ, इन्ना तेरा तनु हो जाएगा। रो ना जी, दुख तो म्हारा भी है। देखो, म्हारे धोरै रह्या करदी, थम तो ब्याह दी थी, त्याह दी थी, बोल तो म्हारै भी कोनी पड़दी। भगवान के आगै के जोर चालै जी। हाँ जी, कोशिश तो घणी ए करूँ, फिर के करूँ, 9 महीने पेट में राखी थी, याद कुकर कोनी आवैगी। मेरी बेटी का बसा बसा घर उजड़ गया। देखो जी, इस मौका पे है ना, इस तरह बात करनी तो चाहिए कोनी। फिर मैं न्यू सोचूं, मिली जुली रिश्तेदारी है, और अपणा प्रिया के बारे में सोच ले, अपणा कुलदीप वास्ते। के बात करण लग रहे हो आप? न्यू थोड़ी होया करे। बेरा के अक्षय, समझ सकूं जो तू कहना चाहवै। हालांकि मैं भी नाट गया था बुआ तै, लेकिन बुआ अच्छा कोनी लागै ना। फिर बुआ का फैसला है यो। बोले भाई गरीब आदमी बेचारे, उनको सहारा लाग जाएगा इस बहाने। और ब्याह उनने भी करना ही है, रली मिली रिश्तेदारी है। बाकी तन्नै बेरा है कि समझदार है, आजकल ब्याह में के खर्चा ना लगता, 20-30 लाख रुपया के लगना है। बाकी तम समझदार हो, जो भी फैसला होगा हमने मंजूर है। ठीक तो कहे बेटा बटेऊ, हर बटेऊ का घर बसा बसा रह जागा, और आपां नै के चाहिए बेटा? माँ, बटेऊ तो ठीक कहे है, प्रिया की भी जिंदगी है, उसतै तो बूझ लो कम से कम। हाँ बेटा, बूझ के कर देंगे। प्रिया ए। ए प्रिया। न्यू है माँ, आपां तो कह दिया, हाँ ले। जाग ले। ठीक सै, बालक की मर्जी होगी तो कर देंगे। आपां तो हाँ भर देंगे, बाद में वा नाट जाएगी तो फिर वो बेइज्जती होगी। कर ले बात माँ। प्रिया। बेटा, तन्नै तो बेरा है, पूजा जाने के बाद में उस घर का ताला लाग गया और हमने यो फैसला लिया है, तू उस घर ने संभाल ले। घर संभाल लूं? के मतलब माँ? मतलब यो है बेटा, तेरा ब्याह करां हां तेरे जीजे गेले, म्हारी भी मजबूरी है। ठीक सै बाबू, मेरे पे के पूछो, जो थमने ठीक लागे, मंजूर है मन्ने तो। बोल स्याणी। ठीक सै। तू के कहे? ठीक सै, मैं इस तै ऊपर के कहूँ, बढ़िया है। अरे बाबू, उन तै कह दिए, आण की कहूँ थी ना, बता दी सारी बात, समझ जाएंगे भी। नाटना तो पड़ेगा उड़ै भी बेटा। बिमला, बेटी पराई करनी थी, अपनी बेटी भेजनी थी, आगला घर बसाना था अपने, बढ़िया काम हो गया। इतने रुपये लागते, कित तै ल्यांदे? ठीक सै, अपना सस्ता सा घर बस जाएगा बेटी का, जमाई का। हाँ बेबे, कहो तो ठीक सै, करना तो था ही, फिर न्यू घर खाली खाली हो गया। अर सारे रंग चाया तो करूँ और माड़ा सा दूसरा, फर्क के था। बेटी तो पराया धन सै, घर तो खाली होएगा एक दिन तो। देख, ये बेटी के चीज बनाई भगवान ने, हैं? कुछ दिन तो धोरै रहवांगे, लाड लडावांगे, सुवासण करांगे, अर फिर पराए घर भेजनी पड़ जा। बेबे, एक दिन तो जाणा ही सै, आप भी घर छोड़ के आ रही सै। ठीक सै बेबे कृष्णा, ले चाय बना ल्यूँ? बना ले भाई। और छोरी तो सै कोनी बनाण आली, बहू बेरा ना के करै सै। ठीक सै। रुक के मारना है, ऊपर ये कर दी। लत्ते सुखाण गई थी, पूरा भर गई थी या सारी बिलंगणी। ऑफिस में जाऊँ था मैं तो, बता जाऊँ वहाँ जांदा जांदा, पाछै टोंहदी हांडै, कड़ै गया, कड़ै गया। ठीक सै, रोटी तो खा जाओ। रोटी दिन में खा जाऊंगा आके ना, एक दूध पी लिया सवेरे सवेरे, इतनी भूख थोड़ी लागे। पेट दुखी हो गया, आटा लगा रखा है, सब्जी बन रही है। मतलब पेट को नहीं आना है, बाइक लेके आऊंगा, आ जाऊंगा। तो कोई 5 मिनट लागती है, एक दो रोटी तो खा जाओ, दोपहरी में फिर खा जियो। दूध पी लिया, कोना भूख सवेरे पहले कोना। हाँ। मैं खा लिया। एक्सरसाइज करया करो, किस तरह बाहर लिकड़ता हुआ है। इतना तो कोनी, नॉर्मल है। घर का गेट, आदमी का पेट बढ़िया होना चाहिए, तो ख्वाहिश करे। बुआ जी, बदल लो सूट, जाओ कोनी के उनके, जलवा धोखेंगे। बेटे, जा आई थी मैं, इब कोनी जांदी मैं। हाँ, फिर दिन में गए थे, नू कह देंगे सांझ नै आइए कोनी प्रोग्राम में। किमे कोनी, इतनी भोड़ में कौन पूछे? ना बुआ जी, बूझां तो क्यों कोन्या, घर नै अगली कह के गई थी तो बाट कौन देखेगी? कोनी बेटा, इब कोनी मेरा जी करदा जाण नै। अच्छा बेटा, न्यू कहूँ थी, मैं सारा दिन ना बेली बैठी रहूँ, टाइम पास कोनी हुंदा मेरा, हैं? अर एक घर में बालक सा हो जांदा तो अपना बढ़िया टाइम पास हो जावे, खिलाए जाऊँ अपना। या तो है बुआ जी, पर इब के तावल है इतनी, नू तो है कोना कि भाई कोई 5-7 साल हो गए ब्याह ने, हो जाएंगे। बेटा, new time to time हो जाए तो ठीक ही है। या तो सही बुआ जी, पर चिंता ना करो आप, भगवान सुनेगा आपकी भी जल्दी। बेटा, तू जा आइए उनकै, अर पूजा का घणा मेल जोल थांगा गेल्या, अर बहू बेटी है ना, सोहणी लाग्या करै आंदी जांदी। बुआ जी, मन्ने तो शर्म आवे, देखो मैं तो ना जाऊं, न्यू आज तक गई तो हाथ कोन्या, पर मन्ने ना बेरा, बस ठीक सै थम जा आए, ओळमा उतर गया उनका। देख ले बेटा, तेरा मन करे तो जा आ। ना, थारा बेटा टाइम सिर आ जाएगा तो उनकी गेल्या जा आऊंगी, ना तो कोन जाऊं। चल देख ले बेटा, ठीक सै। और भी गया। धूप भी बहुत हो रही है, कोई कपड़े कपड़े रह रहे तो तारने ठा ले। मैं आप तार ल्याऊंगी, थम चिंता ना करो, सूख जाएंगे जल्दी। ठीक है बेटा। ठीक सै। हाँ, वा नीचे आ रही थी, बिमला बुलावै थी, मैं बर जाऊँ, के कहवै, एक बार पूछ आऊँ। जा आओ। हाँ, और के कहवै, देख आऊँ। एक बात समझ कोनी आंदी यार, तू आगे ना बार कह दे नेगेटिव रिपोर्ट। इस हफ्ते नू तक कद होंगे बालक, कद के होगा, बुआ रोज कह ले मत या बात। तो मैं के करूं, कमाल की बात करो है, मेरे बस की बात है के? मैं नू तो ना कहता तेरे बस की बात है। तो फिर मेरे तै शिकायत क्यों कर रहे हो इस बात की? कहूँ कड़ै के दिक्कत है, तन्नै लागे किमे दिक्कत है, डॉक्टर दिखा ले, चाल। डॉक्टर कै तो दिखानी पड़ेगी, एक दो बार हो तो भी, कितनी बार हो ली नू कि चेक करा, वाहे बात बस। ते वा है नहीं, बुआ नू कहै भाई पूरे दिन एकली रहूं, मेरा टाइम पास ना होंदा, बालक सा हो तो खिला लूं। पड़ोस में भी कहे जा बुआ नू, ताने मारे जा भाई। तो देख लो कोई ढंग का डॉक्टर, जे थारी जानकारी में है तो कोई बढ़िया डॉक्टर हो, चाल पड़ांगे। डॉक्टर तो सही है, उसका नंबर लगवाना पड़ा, भीड़ बहुत घणी रहा। कमाल हो गया, भीड़ बहुत है, कोई यूं फोन करके कांटेक्ट कर लो, जे नंबर आ जा तो जल्दी आज चाल पड़ांगे। कोई बात कोनी, फिर आज चाल पड़ां, है बात तो। वो तो नू तो है कोनी किमे लेट होगी, 10:30 बजे ही बे आ जाएंगे आराम तै। तो जानकार है मेरा, फोन कर दूंगा फिर। ठीक सै, और बुआ आगे जिक्र ना करियो, किस कारण तै हॉस्पिटल में जाऊं, बताइयो ही ना हॉस्पिटल की। बता देगी, मेरी तो किमे जरूरत कोनी पड़ै। कोनी बताऊं, कह दूंगी बाजार में जाऊं हूँ। हाँ, बस तो फिर मन्ने क्या ना बतानी। ठीक सै। रोटी राटी खा रखी है, खाली पेट है, किस तरह की है? कित खा ली बे रोटी, बनाई तो इब है। तो चल फिर, रोटी ना खाई, खाया तो नहीं है? ना, कुछ कोन खाया है, सवेर की चाय पी रखी है बस। चल तो फिर। चलो। किमे तेरे आधार कार्ड पाधार कार्ड ले लिए किमे? ना, सारे ले लूंगा कागज। ले ले कागज। ऊपर आ जा भाई। आ गया भाई। क्या हाल कुलदीप भाई? बढ़िया, सुना दे। ये रिपोर्ट है, डॉक्टर रविंद्र नहीं है? हाँ, हाँ। भाभी के नाम तै थी, मैं कहा ले मैं पकड़ा दूंगा ये तो। अच्छा, अच्छा। हाँ। चलो। आप पढ़ ली होंगी? हाँ, हाँ, पढ़ ली है। ठीक है। आजा, चाय पानी पीजिए। ना, एक बार जाऊंगा मैं तो ड्यूटी पे। अच्छा, अच्छा। हाँ, फेर मिलां, सांझ बैठूं, हाँ। ठीक, आ जा यार, कुआ। कित सै रा? हाँ, क्या हो गया? किम्मे ना, रिपोर्ट थी। क्या है रिपोर्ट में? पढ़ ले, क्या है रिपोर्टां में। इतनी तो पढ़ी लिखी होगी। आप इतने छो में क्यों हो रहे हो? इसमें मेरा क्या कसूर है? तेरा कोनी बताऊं कसूर? कसूर तो मेरा है, जो तेरे तै ब्याह कर लिया। खुद के कर्म खुद फोड़ लिए मन्नै। क्या कहण लाग रहे हो आप? के रह गया कहना है? कि बाकी भी रह गया के? फिर इसमें मेरी गलती थोड़ी है, और कोई बात ना, किसी दूसरे डॉक्टर कै दिखा लेंगे। हाँ, यो काम है, रोज तन्नै ठाए हांडे जाऊंगा, आज इसकै आज उसकै, काम कोनी करूं। तो के एक बार की सच मान लोगे सारी? तो यो के बात है? झोला छाप कोनी हो। अगर रोड पर मशीन टेक रहा है, चेक करके बता दी, हॉस्पिटल है, 3-4 करोड़ रुपये ला रहे, पागल कोनी हो। कहना के चाहो थम? कहना न्यू चाहूँ, बालक ना होवै, ठीक है? हाँ, मन्नै भी बेरा पट गया इस बात का तो। बेरा पट गया। के हो गया बेटा, क्यों झगड़ा करण लग रहे हो? किम्मे कोना बुआ, सब क्यां ए नाश कर लिया अपणे हाथां तै मन्नै। किम्मे होया भी होगा। बालक ना हो कदे भी इसकै। के कह भाई, बालक ना होए? हाँ बुआ, रिपोर्ट में तो यही आई है, पर मैं इन दोनों को किसी दूसरे डॉक्टर पर दिखा लेंगे। जै इस पर इलाज ना होता तो कोई और डॉक्टर कर देगा। के इलाज होगा? इतने छो में क्यों आ रहे हो तुम? नहीं, इलाज क्या होगा और? जब अगला नाटेगा, बालक कोनी हो सकते। इलाज होने वाली बात है, दवाई दे दे रही हो। बेटा, एक और दूसरे कै और दिखा के देख ल्या। के बात बुआ, तन्नै मेरे तै ज्यादा ज्ञान हो गया के? तमने इतना गुस्सा क्यों आ रहा है? मेरे तो न्यू समझ में नहीं फालतू बात नहीं, बस बता दी है। गुस्सा क्यां का आ रहा है? गुस्सा भी ना आवे, जिंदगी खराब कर दी। आज एक बालक खातर इतनी बड़ी बात बोल दी थमने, अक मन्ने थारी जिंदगी खराब कर दी। किसे टाइम तो न्यू कहा करते, अक तू ही है मेरा सब किमे, जिसी भी है। आज थमने मेरे में इतनी कमी दिखण लाग गई के? किसे टाइम गई थी ना, वो टाइम गया, ठीक सै। एक तो तेरी गरीबी ओटूं और ऊपर तेरी कमी भी, के बात है, पागल हूँ के मैं? तो इब करना के है, कहना के चाहो तम? के कर सके तू? है तेरे हाथ में किमे करण नै? इतना ही कर दे, मेरी आंखां कै ना आया कर बस, ते कूण में पड़ जा। किसी बात करण लाग रहे हो? बस है, रोक, बस, ज्यादा फड़फड़े नहीं। बुआ। बेटा, इसका क्या कसूर है इसमें? हाँ, तय कर बात, किसका कसूर है, तू बता। मेरी बात, बुआ, देख ना, किस तरह बात करके गए हैं। मेरा भी तो इतना ही दुख होगा बुआ। कोई बात कोनी बेटा, थोड़ा गुस्सा में है ना, सब ठीक हो जाओगा। ना बुआ, यो गुस्सा कोनी, इनके तो सारे हाव भाव बदल रहे हैं। इसे टाइम पे तो इनने मेरा साथ देना चाहिए, और यही सब तै पहले खिलाफ होके खड़े हो गए। सारा कसूर तो मेरा है बुआ, जो मन्ने आंख बंद करके भरोसा कर लिया। के बात, उरे फोन में लाग गए, रोटियां का टाइम हो रहा है, आ जाओ, रोटी खा लो। के बात? एक बार बता, बात समझ में नहीं आती तेरै। शाम बात सरक जा लड़ता है। आपका गुस्सा इब तक शांत कोनी होया है के? शांत होने काम के? हैं? मेरे तै पूछै है फेर। अभी शांत ना होया। मजाक करूँ था बाहर तेरे गेल्या मैं। दिखना चाहिए दोबारा मन्ने। बुआ ने भेज दी रोटी लेके। ठीक होगी, जीना हराम करे। आई? हाँ। यो के? के मतलब? कौन है या? के बात? आँख फूट रही तेरी, दिखदी कोनी कौन है? लुगाई है, ब्याह करके ल्याया हूँ। लुगाई? के मतलब है थारा? के कहण लाग रहे हो तम? और तू आगी मुंह उठा के, ब्याह हो रहा है इसका पहला, बेरा कोनी तन्ने इस बात का? इन्हें सब बेरा है। चल भीतर नै, चल। बुआ! भीतर लेके चल। बुआ तै कह दी थी खाने की? ना जी, मन्ने तो ना कही। चलो मैं कहूँ। प्रिया! वो कोई बोल्या तो नहीं? ना, कोई कुछ ना बोल्या। ठीक है। हाँ। खाना खुना किमे बनाया है क्या? हाँ, बस बनाने लाग रही थी। तो बना ले। कुछ अच्छा सा बना लियो। ठीक है। बनाना आवे के, कदे ना बनाना आता हो? ना, खाना बढ़िया बनाओ। फिर ठीक है। अगर कुछ स्पेशल बनवाना हो, पनीर वगैरह, तो बता दो, या तो फिर। ना, आज तो इसे के हाथ का खाण दे, जो कुछ बनावे इसकी मर्जी तै। नीचे खाओगे कि? नीचे क्यों खाऊंगे? आड़े लिए ये। आपका भी? हाँ। तो मैं गुरुद्वारा में खाना जाना? गुरुद्वारा में नहीं, आप तो मेरी गैल खाया करते ना नीचे, त्यांतै पूछूं। कै दिन हो गए तेरे साथ खाए? जरूरी है रोज खाऊं? वो टाइम जा लिया, जाके अंदर खाना खा ले। बस के पर, जब कह दी ना इन्नै अक रोटी ऊपर लिया, चल जा इब। इसतै के माथा मारै है, जबान लड़ावै पूरी है। ना जी, मैं तो के कहूँ हूँ, मैं तो रोटी बनाण की कहूँ थी इसनै बस। चलो, मैं एक बार मुंह हाथ धो लूँ, ना खाना आ जाएगा। ठीक। या किसी बात करो माँ आप, आज आए हो, कल चले जाओगे सारा सौदा नाम करा के ना। जमीन का मन्नै कोई लोभ कोनी, भगवान का सब क्यां की मौज है। न्यू सै बेटा, मैं बीमार रहूं सूं, मेरा एक दिन का भरोसा कोनी, अर मन्नै तो करवाणी ही करवाणी। मैं दो चार दिन रहूंगी, फिर आपणे उस परले घर में रह्या करियो। नहीं, रहना तो पड़ेगा। और परिवार आळा का कोई भरोसा कोनी बेटा तड़कै, ठीक है? मेरी तो बेटी सै, मन्नै तो करवाणा ही करवाणा। मैं तो निरी दवाई ल्यूं सूं, डॉक्टर नै जवाब दे राख्या सै। एक अच्छा हॉस्पिटल है, उसमें दिखा दूंगा आपनै। डॉक्टर का जवाब दिया तो किम्मे ना हो, आराम हो जा, सेवा पाणी होगी, दवाई टाइम पे लोगे तो। बेटा, डॉक्टर नै जवाब दे राख्या सै, फिर के बेरा थारे बरगा का प्यार तै मैं जी जाऊं। इन सारी बातां नै छोड़ दो, भगवान के ऊपर, जो किम्मे होगा देखी जाएगी। इब चाल के आप रोटी बन रही है, गर्मा गर्म वो खाओ पहले। ठीक सै बेटा। ठीक है? हाँ। आ जाओ। खा ले। बेटा। रो ना। मैं न्यू कहूँ बेटा, तू घरां चली जा। ना बुआ, घरां ना जा सकती मैं। किस तरह चली जाऊं, न्यू बताओ। मन्नै घर क्यां तै किम्मे ना बता राखी बुआ, और आपनै भी बेरा है मेरे घर के हालात का। बेटा, ये जल्लाद है, तो कम तै कम ओड़ै तेरी जान तो बची रहेगी। जान बची रहेगी? के मतलब? बेटा, पूजा मरी कोनी ना, इन्नै जहर दे के मार दिया था। जहर दे के मार दी थी? के कहण लाग रही बुआ? बेटा, मेरी तो मजबूरी है, तू अपनी जान जोखिम में क्यों डाल रहा है? बेटा, तेरा तो पूरा परिवार है और मेरा आगे पीछे कोई कोनी बेटा, मेरी तो मजबूरी है। सारी बात समझ में आ रही है बुआ मेरै। एकदम तै इस आदमी नै मेरे तै प्यार हो गया, एकदम तै मेरी बेबे का न्यू मरना, और फिर यो रिश्ता लेके घर नै आ गया। पर बुआ, किम्मे भी हो चाहे किम्मे करे हो, मैं घर नै ना जा सकती। तू भी बुआ, मन्नै भगवान पर भरोसा है, सब ठीक करेगा। ये करवा चौथ का व्रत आ रहा है ना, मैं करूंगी व्रत। मन्नै पूरा भरोसा है, ऊपर आला कदे गलत ना करे। लो। उसने भी व्रत कर रखा है प्रिया ने, उसका भी खुलवा दूं एक बार। चलो कोई बात कोनी, बुला लो फिर उसने। प्रिया। प्रिया। बरती है ना तू, खोल ले फिर व्रत। के बात, के हो गया? वो सवेरे तै किम्मे खाया कोनी ना, ज्यांतै चक्कर आ गए होंगे। हाँ, ज्यांतै चक्कर आ रहे हैं थोड़े से। ले तो। कम तै कम यो हक तो ना छीनो, हमेशा पहले आप पिया करो। सुनीता, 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 क्या हो गया इसके? देख नै एक बार। मन्ने के बेरा, देखो आप, क्या हो गया? प्रिया, सांस कोनी चलती इसकी। हाँ, तो सांस तो बंद होणी थी ना, जहर खाए पीछे किसकी सांस चालै है? और इतनी जल्दी तो जहर असर कर ए दिया करे। क्या बात करे प्रिया, जहर कद दे दिया तने इसने? यार, कर दे दिया, फिर उसने बतानी पड़ी। जहर दे दिया? तो जहर क्यों दे दिया प्रिया तन्ने उसने? क्योंकि जो इंसान किसे की जिंदगी खराब कर दिया करे ना, उसने जिंदगी जीण का कोई हक ना होया करे। तो बस, मन्ने जहर देणा ठीक लाग्या, मन्ने जहर दे दिया। अर मैं अपने घर आ जाऊंगी, बस। न्यू ना करे प्रिया। मेरे हाथ लगाण की जरूरत ना है। तेरे सिवा है कौन मेरा? मेरे सिवाय है, चौथा ब्याह कर लेगा तू। पर हाँ, चौथा ब्याह भी किस तरह करेगा? इब तो तेरा भगवान ने सहारा है, बस इब तेरे हाथ में कुछ ना रह्या। मतलब भगवान ने सहारा? मन्ने भगवान कोनी चाहिए प्रिया, मन्ने तू चाहिए। तेरे ते मिलण खातर तो इब मन्ने भी जहर खाणा पड़ेगा। मैं तो यो काम ना कर सकती। के कहना चाहो तू प्रिया, साफ साफ बता दे। तन्ने बेरा है या किस तरह मरी है, किस में जहर था? बताऊं? इस पाणी में, इस पाणी में जहर था। मेरे ते भी जहर दे दिया, अपने पति ते प्रिया। थू है इसा पति पे। के बात है, तन्ने भी तो अपनी पत्नी ते जहर दिया था, कोई फर्क थोड़ी रह्या। मन्ने अपने पति ते दे दिया, बस इस ते जहर दिया क्योंकि इसने मेरी जिंदगी खराब करी, तेरे ते जहर दिया क्योंकि तन्ने मेरी भाण की जिंदगी ले ली। हम दोनों ने जीण का कोई हक ना था। हाथ ना लगाओ मेरे। तेरे सिवा कोई कोनी रहा प्रिया मेरे पास। ना, भगवान है ही तेरा। तेरे खातर ही तो मैंने गलती करी थी। अच्छा, और या गलती, या किस खातर करी थी तन्ने? बालक कोनी होते प्रिया। सारा।